अशा प्रकारे भगवान सेवा भाया पच तोन हाक माररे छ। प्रथम करू तोन वंदन सेवा भाया, पच तोन सेवा भायान गायन। अशा प्रकारे जगद्गुरु श्री सेवा भाया, वा, वोन वंदन करताणी मेरे भाईयो, आज खरोखर बाळा जन्मेन आवगो, आज 5 दन वेगे। आज 5 दन वेगे आणि ओरे माईती खरोखर ओ बाळारे 5 दन कमी वेगे, ओर आयुष्य माईती 5 दन कमी वेगे। कोनी? वा, वा। तो वो निमित्त भजन ले मायच। तो मनख्यारो असोच की साधू संत ज्ञानेश्वरीमा ज्ञानेश्वर महाराज कच, मनुष्य देहाचे ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपालोकने दिला। वा। आवडा भगवान मानव प्राप्त करणे जर कोई अंदाज छेई। म्हणजे एवढी तुकोबाराया कच, हेची दान दे ग देवा तुझं विसर न व्हावा। शाबास। तुकाराम माऊली केला हो, हेची दान दे ग देवा तुझा विसर न व्हावा। वा। अशा प्रकारेरो भगवान खरोखर तार चरणी छू परमात्मा। बस बस काई कोनी मांगाळा, फक्त तोन म दान असो मांगरो छू को मन रात दन तारो ध्यान आव। वा। अशा प्रकारे तोन दान मांगरो छू करताणी जना तुकाराम माऊली कच, तोन काई मांगू प्रभु दान रे। तोन काई मांगू हरी दान, पछ रात दन रे धा तारो ध्यान, बस ईज भीक मांगरो छू भगवान परमात्मा। दुसरो काई चायनी, पछ तारो गुण गाऊ म आवडी। कोनी का? हा। तारी मारी रे धा प्रभु जोडी। शाबास। बस अशी भीक घालू प्रभु मन। बस असो कोई भक्त तारो ध्यान रे करताणी भगवान परमात्मा ईज तोन दान मांगरो छू करताणी काई मांगू हरी। बस भगवान काई चायनी। पछ मन चायनी धन संपदा, सतसंगती दे दे तू सदा। वाह। अशी भीक घाल प्रभु मन। वाह। कोनी काई? हा। एक दन देखो कीर्तनकार कीर्तन करना को। हा। तांडेमा कीर्तन करना मेलो। आणि कीर्तन संपगो आणि पण एक बाई घर जातानी मुक्काम करे और। शाबास। पछ अब बाई भी वो आध्यात्मिक कार्यक्रम करेवाळा र कुंडी र। वाह, वाह। पछ वो बाल बच्चा न र। शाबास। पछ अब ई महाराज काय किदो? हा। कीर्तन आटोपगो, वो बाई घर। चले हो। हा। अब चले दरबारी जेवण गिवण वेगोन बाज घाल दिनी बाई। हा। पलंग आणि सोय करता महाराज पलंगे पर चढगो। वा। पछ अब वतरा वेळ बादे माई। वा, वा। जन पछ बाई जो कोण येऊन गुदडी गिदडी घाल दिनी महाराजेन, करो महाराज केला आराम। शाबास। पछ वो बाई नाम जो कोण हुशार। वा। अब बाई नाम हुशार, महाराज जो कोण काई कच, बाई उश्याला काही आहे का? बाई वतराम रोयनच लगी। शाबास। बाई के लागी, काई कू केला महाराज, 4 वर्ष वे मेले छ। हा। उश्यान बाल बच्चा छेई के लागो, काई करू। जन महाराज रे काने के लागो, बाई, ऊ तार 4 वर्ष वेगे छ तोन बाल बच्चा छेई, ऊ तार वावडीम लोट, मन माथे हेटेर उशी लागच के लागो। शाबास। उश्यान बाल बच्चा कोनी पुछरो के लागो म। पछ अशा प्रकारती महाराज रे के लागो, मन माथे हेटेर उशी मांगरो के लागो, उश्यान थोडी काई केरो के लागो। पछ अशा प्रकारे आपणे समाज में भूल वेरी छ। साधु संत कच की समझ समझना, समझ समझ भी एक सीखो है। वो कोई न समझे तो कोई भी एक समझ है। कोई समजान दच। हा। आणि हाऊ समजेन, असो समजेरो समजान देरो जो कोणच गलत। गलत छ। पछ भगवानेन ईच मांगे छ, भगवान, तोन काई मांगू। अशा प्रकारे मनख्या जीवने माई भगवानेन मांगा, भगवान काईच कोनी मांगरे तोन। फक्त तारो ध्यान रे दा, आणि अशा प्रकारे ई दान मांगरे छा भगवान, ये रीति तक काई छे छा। कोनी का? साधु संत कच, मनुष्य देहाचे ज्ञान सच्चिदानंद पदवी घेणे। हा। एवढा अधिकार नारायणे कृपाळू कोणी दिला। शाबास। आंधळो, एक आंधळो, असोई कोई दान मांगो भगवानेन, मारो पोतो जो कोण राजगादी बेसी जाय, शाबास। वो राजगादी बेसी जाय, प्रधानेरे हाते माई वो पर सोनेरो छत्र चाय, अन वो मा आखीती देखी जाय। शाबास। असो आंधळो वरदान भगवानेन मांगो। एके ठोकातीच बगर वायेरो आंधळो कोण छोरी छाडी दच? वा। वायाई मांग लिदो, हा। बेटाई मांग लिदो, आणि पोतोई मांग लिदो, आणि आता देखे करता आखी मांग लिदो। शाबास। पण वसो काही दान मांगू लागच, पण भगवानेन ई दान मांगा, भगवान आपणेन, हमेन काही चाय, फक्त तार नाम घोषी हमार मुख र करतानी तो दान मांगरे छा भगवान, कोनी का? वा। अशा प्रकारे साधु संत कच, पाप पुण्य करूनी जन्मा येतो प्राणी, नरदेह येऊनी हानी केली। वा। सापडला देह काकटाळी, नयन घडो बेगी घडो आले। अशा प्रकारे मनख्या जीवन छ। पाप पुण्यती आये छा, बस कशा प्रकारती जन्मेन आये छा, हाई फक्त भगवानेन मालम छ, कोनी का? अशा प्रकारे मनख्या जीवन छ करतानी साधु संत कच, बेटा रे हमारे सरीखी याडी सतेना, विठोची काई तू कधी ना बेटा रे, हमारे सरीखी याडी सतेना। विठोची काई तू कधी ना बेटा रे, हमारे सरीखी याडी सतेना। विठोची काई तू कधी ना बेटा रे। हमारे सरीखी याडी। बाप छ। याडी बाप छ कतना आपण दुनिया देखेछा। पछ वसे प्रकारेती जन साधु संत कच की बेटा रे, हमारे सरीकी याडी सातेम दिठो छी काई तू कती? पछ हाई याडी छ करन आपणेन दुनिया दखाडी छ, कोनी काई? पछ ईज कोनी? 9 महिना 9 दन पेटेम वगाई। 12 महिना तोन दूध पराई। 9 महिना 9 दन पेटेम वगाई। 12 महिना तोन दूध पराई। 12 महिना तोन झोळाम हलाई। मोटी मोटी साडी रे पदरेर माई। प्रेम याडी जर बेटी, एक माता घर बेटी ना बेटा रे। पछ 9 महिना 9 दन याडी दूध पराई छ। ओरे बादेम 12 महिना तोन दूध पराई, पछ झोका माई हलाई, पछ वसे प्रकारेती ये साडी पदरेम गोकी गोकी हिंडी रे कलागो तोन म। हा, ये हमारो भीमराव पवार, येनु समधी 101 रुपया बहुमान है। धन्यवाद, धन्यवाद। तो मेरे भाइयों, बेटा रे, हमारे सरीकी याडी सातेम तू देखो छी काई कती? भगवान परमात्मा, कृष्ण परमात्मा जन्म लीधो, मथुराम जन्म लीधो, गोकुळेर माई नाना प्रकारे खेळ मान मेलो। साधु संत वर्णन करच की देवकी उदरी जन्मला, यशोदे घरी वाहिला, शक्य उपयोगी केला पांडवाच्या। असो भगवान गुह्य ब्रह्मज्ञान होता करतानी वसे प्रकारेती आज बाळारो जन्म मेलो छ। तो वो विषयन आपण चालू छ करतानी साधु संत कच की बेटा रे, हमारे सरीकी याडी सातेम। याडी छ करतानी जन्म मळो छ मेरे भाइयो, इतर काई छ करतानी 9 महिना 9 दन पेटेम वगाई। 12 महिना तोन दूध पराई। 12 महिना तोन झोळाम हलाई। गोकी गोकी हिंडी रे साडी पदरे माई। प्रेम याडी जर बेटी, एक माता घर बेटी ना बेटा। ज्ञानेश्वरी माऊली केला की मनुष्य देहाचे ज्ञान आहे। कोनी का? पछ रे थानी कच दुनिया दखाडी बेटा जन्मेन लान। तारो गु नाखी रे केला गो खापरेम भरन। पछ मत भुलेस बेटा माता पितान, तातो शिळो कोनी खादी सवा मिना रेन। वा। असे प्रकारेती याडी आपण जन्म देतानी असो आपणे करता वागी छ, उ कसे करता? मार बेट बेटा आछे रेई चाय, मार बेट बेटा, मार बेटा बोडी घरेमा व्यवस्थित रेई चाय। कोनी का? ओरे करता याडी जको नानक्यापणेती आपणेन मोठो करनाकी, वाया वेगो, भूल गई याडी बापेन। हनु भी वेगे। कोनी, कोनी, कोनी। अरे याडी बाप, जगे माई साधु संत कच, तीरथ काशी न जावे के लागो, घरच याडी बाप काशी बेठो छ। शाबास। कोनी गे? याडी बाप छ, जतानी खरोखर मेरे भाइयो देव छ। करतानी ओरे करता साधु संत कच की बेटा रे, हमारे सरीकी याडी साथेम। असोई कोई जन्म छ, मनख्या जन्मेम आतानी, हाई साधु संतेरो वात आचरणेम लेतानी खरोखर याडी बापेर आपण सेवा करते रिया, तो खरोखर जग दुनियार माई फक्त दीज प्रेम छ, ये ठाले पाले प्रेम छ, कुणसे? ये दोस्त मित्र, ये असे फालतू प्रेम, ये प्रेम फ्रेम काई छे, फक्त जगेर माई दी प्रेम छ, साधु आणि संतेरो आणि याडी बापेरो। वाह। ये बाकी सारी फेल ईच प्रेम छ। याडी बापेरो प्रेम आणि साधु संतेरो प्रेम, ये जगेर माई फक्त दीज प्रेम छ मेरे भाइयो। तो पछ ओरे जगेर माई आपण घर संसार जर चलायचं, घर संसार चलायचा, बोडी बाईन जर वात कळगी मंदिरेम जाताना, मग घरेम याडी बापेर मार सासू सासरे सेवा करू, याडी मंदिरेम जार गरज छे का? साधु संत एक जाग मेले। घरेन मंदिर बनावे बाई मा। पछ घरे माई शुद्ध आचरण, एकमेकेरो प्रेम, एकमेकेती आछो रेरो, सासू ससरेना याडी बाप समजतानी देव रेतानी। हाँ, ये हमारा विजय चव्हाण सरपंच भाई, ये विजय चव्हाण, विजय पवार, विजय पवार सरपंच, येनु सामती 101 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। ई हमार छोरा दादी कमल पवार, येनु सामती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। अंकुश चव्हाण हमारो ई आंगेर घरेवाळो सलापेवाळो, येनु सामती 51 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। सलापेवाळो था। तो मेरे भाई बच्चा, साधु संत के लागे बाई रे घरेम रेतानी विचार कर लीधी। देवेन जार काम छीचा, तीर्थेन जार काम छीचा, घरे माई शुद्ध आचरणेती आछो बोली, बस, की वोरो घरच मंदिर वेगो। कधी जार काम छ काई? बस कोनी। घरेन मंदिर बणाऊं ए बाई मा, तीर्थेन कोनी जाऊं। बस कशा प्रकारे मारे ससरेन भीमा नायक बणाऊं अन सासून धर्मणी बणालू, मंदिर जार काई काम छीचा। पछीच कोनी, मारे ससरेना जे बणाऊं, अन सासूना सामकी बणाऊं ए बाई मा। मारे मरते महादेवा बणाऊं, पार्वती बणाऊं ए बाई मा। खेपेम केला, मारे मालकेन महादेव बणालू। हा। अन म पार्वती बण जाऊ। अच्छा। तीच धेन जार काम छे चा। अब धेर धेर बाई गुरुवार करच। चौरंग पूजच। पछ अब एवढी महादेव जर लई जमरन तो आवच, वो तरी काई करेवाळी छ? कोनी काई? म्हणून सम काई दोष, वो ढेर प्रयत्न करच घर बणायरो, पण महादेव घर बणाय देनी नी। हा। पण ती लई जमरन तो आवच। हाव, छे चा, एवढी आछी बाबू, एवढी आपण समोर वात केलो तोन मग। पछ महादेव हानू हे जायर बादे मा जन पछ बाहेर येतानी शेवटी आखरी स्टॉप एक कच। मारे मालकेन महादेव बणावे। अन पार्वती बण जावे बाई। बस, हेच घरे माई फक्त महादेव मालकीन बणगे आणि बाईन पार्वती बणगी, कधी जायर कामच छे चा। एक दन बाई उठी। पण मालम छ काई, महादेव स्वामी मर्दा एके बियानी कामी। हाव काय? हा। कोनी कोनी रे, हानू छे चा। हा। पछ एक दन बाई उठी, हा। नाके मेरो भुरिया काढीन कानेम घाल लिदी। कानेम? घाल लिदी। कानेम घाल लिदी? नाके मेरो भुरिया काढीन कानेम घाल लिदी। हंगोळीन बेसे टाइम रे। एवढी मत के। कोनी, आपणे समोर वात केरो छु। हा। एवढी कशी तुम बाई हो ना? नाके मेरो भुरिया काढी कानेम घाल लिदी, अन तानेम डगरी हिंडरी, बाई मार भुरिया गमागो, बाई मार भुरिया गमागो। कानेम लटका मेली तो। कानेम लटका मेली। सारी तांडो फरंडी गई, भुरिया नाके मेरो कसेन कानेम दिखावो छ। हा, हा। बस घर आई, हंगोळी कर लिदी, घरे माई बेसगी, काचा असा दुलडी लाई, आरसा समोर मेल लिदी। हा। अन माथो वायन बेसगी। वा रे वा। पछा माथो वायन बेस जार बादे माई आरसाम काई दिठी। हा। जणू नाके मेरो भुरिया उन कानेम दिखाय। शाबास। जणू केलागो या केलागो, म नाके मेरो भुरिया केला मार मस कानेम घाल मेली छु। शाबास। कोनी रे? हा। जण पछ ओन करा कळी बात आहे। जे वेळा केलागो आरसा समोर आवगो, वो वेळा नाके मेरो भुरिया उन कानेम दिखायो। आपण जोपर्यंत संत रूपी आरसा समोर वेनी, वतानी आपण काही दिसेनी करतानी साधू संत कच की संसारी असावे, नसून असावे, भजन करावे। लढोवे। सो संन्यासी बरोबर एक संसारी करन कच, साधू संत केरेस बा। कोनी रे? पछ वरे करता साधू संत कच, सार करन कर संसार। नरक मळेनी बार बार। सार करन कर संसार। सार करन कर संसार। सार करन करो संसार, नरदेह मळेनी बार बार। मळे काय घडी घडी? बस सार रेतानी संसार करा। अन भगवानेन का भगवान, बस ये हमारा संसार में ध्यान रे करतानी साधू संत कच, जन्म लाई याडी सार करन करो संसार, नरदेह मळेनी केलागो बारोबार। जन्मेन लाई याडी दुनिया दखाळे। पछ नानक्यापणेम ओन कतरा याडीन कटाळे। याडी पराई दुधेरी धार, नरदेह मळेनी केलागो घडी घडी बार बार। ये हमार चालू विषय पर मथुराबाई वामन राठोड, बराबर? येनु सामती 51 रुपया सप्रेम भेट आये। धन्यवाद, धन्यवाद। तो मेरे भाइयों, सासू बोलू रो। हाव। एवढा तो बोले का? या बोलाव, मार बोलाव, मार बोलाव। हाव नी। एवढा बोलू तू बाद में। पछ सार करन करो संसार, नरदेह मळेनी बारोबार। भिया जन लिचर दिन तो पाचवी कार्यक्रम लागलो, पाचवीच कोण कोणी। पछ जन्मेन लाई याडी दुनिया दखाळी, नानक्यापणे मोन घणे कटाळी। पछ याडी पराई दुधेरी धार, नरदेह मळेनी बारोबार। संतोष चव्हाण, ये हमारे भाई साहब दिए 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। करतानी मेरे भाइयों, जन्मेन लाई याडी दुनिया दखाळी, नानक्यापणे मोन घणे कटाळी। याडी पराई दुधेरी धार। असे प्रकारती मनक्या जीवन छ। पछ येरे माईती लातानी याडी आखरी स्टेपे जदेतानी याडी बापेर जीव जायनी। वदेतानी आपणे जो कोणी बोडी पण बेटा पर ध्यान रच मरेस्तानी। हाव। याडी एवढी जीव जर जारो विये, हाव, तो पूरो ध्यान बोडी बेटा पर, मार बोडी बेटा कुकरी। शाबास। अन कुरी हे। कोनी काय? जना काय याडी जीव चले जाय, वा। ओर बादे मा याडी बस, वोते आंग याडी जो कोण, ओरू अलग वे जाय। नी तो याडी जर चालतानी तरी याडी बापेरो बोडी बेटा पर जीव, नात्या पोत्या पर जीव, हाव। असो ही कोई प्रेम भगवान लगा मेलोच। करतानी के लागे, सार करन करो संसार, नरदेह मळेनी बारोबार। 9 मिना 9 दन पेटेन घालतानी याडी, असो दुनिया होतानी करता महान असे प्रकार उपकार छ याडी तारो करन। बेटा बेटा करतानी।